कसियो नथिए ओ मौला हुसैन के रोण वालो दुआ घुरंदा क्यों शला उते पाही न लगे जिते पानी पीअण लाइ बि न मिले हाँ शला उते पाही न लगे जजे विसण वारा न हुजण असादारो मुझी पाक शायर सकीना एडो नवतन जे लाइ सिकंदी हुई पखन के ॾिसंदे पंहिंजे भात के चवंदी सजा नशल अखियुनि जी रतूं बंदि थी वई ओ मुंहिंजा ॾाॾस ही सखी काॾे था वञनि मौला ॾिसी चयां भेण ये रिस्क जी तलाश में छा था वञनि अज़ादारो जॾहिं पखी शाम जो वापसि वरंदा बीबी पाक मासूम सकीना चवंदी दस हाणे काॾे था वञनि पाकिर जो बाबो चवंदो भेण पंहिंजे वतन ते था वञनि रोई चवंदी सजाद पखियुनि खे बि वतन प्यारो ओ सजाद पखी बि वतन प्यार था वञनि ओ पाकिर जा लख थियनि दस गज़ई सजीर लहंदई ओ गॾई सुगुरा सां मिलंदासीं गॾई नाले जी कब्र ते हलंदासीं इमाम खादिम हुसैन आबिद हुसैन आशिक हुसैन भी मेहनत कबूल फरमाए पूरे अंजुमन ज़ैनुल आबिदीन जा जेतिरा भी अरकान आहिनि मौला इन्हनि सभिनि जूं दुआऊं कबूल फरमाए त छुटी विया हिन जगिला हाण जलाए घुरियई उहे सभु ज़ंजीर लही विया हिन सकीना वतन हलो तो भेण सकीना वतन हलो तो भेण सकीना सकीना ओ कदा थी सही वतन तयारी ओ साडिया कैदा छुटिया सजाद भेड़ जी कब्र ते रब रोए जे तो होड़ो मंगी दुआ ओ पिया वतन ते वेंदा पुत गुज़र गई बहु सारी ए जियारी हुजे हा दुनिया ते तोखे पीर बणजी पाराया कश्मीर कमीन वयो कश्मीर कमीन वयो हुए तो चांद रब थी व्याहिन तो भेण सकीना वतन हलो तो भेण सकीना वतन हलो तो भेण सकीना वतन हल सजाद पुफिया लिया ज़ैनब के अची तो अम्मा मुबारक हुजई सजीर लही विया बीबी जॾहिं मुबारक जो ॾे छा मुंहिंजो अब्बास मोटी आयो छा मुंहिंजो अकबर मोटी आयो मुंहिंजो मौला चयो अम्मा हाणे वतन हलण जी तयारी कयो बीबी ज़ैनब आलिया चटी सजाद वॾी साल मूंखे चयो मूंखे लुट करबला जी ॾिए शहीदनि जा सिर ॾे हिकु खाली मकान ॾे अम्मा अम्मा खाली मकान छा थींदी बीबी चए हिननि करबला खां वठी मूंखे रुगण न ॾिनो आहे ओ तुंहिंजे बाबे जी मां मजलिस पढ़ी आहे तुंहिंजे बाबे जी अज़ादारी करणी आहे अज़ादारो खुद सहो मुझी सारी के मकान मिलियो मुझी सारी शाम में ऐलान कराए थे शाम जो
आजादा रहो शाम जे औरत के कब्र पई बागी नाल तकबाजी रसूल जो बचड़ियो है हुए तू जो के नाने जी कब्र पे रात जो अब्बास वाला पखन को जो उमी वजो ओ मुझे मुर्शिद ज़ादी नाने सामने लड़ पई थी आजादा रहो मुझे सारे भाव जी मजलिस पढ़िया ते महमल मिलिया जॾहिं सैयद सजाद शाम खां ॿाहिरि निकिरी आया हिकु चौक ते इमाम सजाद मां इहा चवां अकबर जी लुट लॻियल